आईगो आज। मजो आयो? आयो, मजो आयो, देख, हाऊ जी। हाऊ बो यूं रहणो चाहिए एकदम घर मांयने, है? जैसे माँ बेटी। सही है। भाई, हाऊ री जगह हाऊ है, बहू री जगह बहू है। पण बहू भी तो किणी बेटी हुया करे, घर छोड़ ने आवे हाऊ रे कने, हाऊ माँ समान हुया करे। तू मारो मान कायदो राख, मैं थारो राखूं। सही है नी? सही है जी। देख, बात बताऊं तने, मारा हाऊजी रो हबा बहुत तेज तो। हैं? हाँ, आपे तो अबे यूं रहना देख ले, माँ बेटी है जी। मारा हाऊजी रो हबा इतो तेज हो, जो किणूं हंसन बात कर लेता नी तो मारा हाऊजी रो यो बाप रे भूत हो जाता। हाँ, बहुत हबा तेज हो। देख, वो माचो पड़ियो, आपे माँ बेटी हाँ, अन हाऊ बहू हाँ, इन माचा में बैठ और फूटरी बातां करां। घणी बातां करां, हैं? हाँ। बैठो है, झट। पर नीचे तो नहीं है कुतियो। कुत्ता ने अठे जगह मिली। मारे माचा नीचे। कुत्ता रो काई भरोसो, पकड़ ले पिंडी, एकदम नीचे बैठा। ए भगवान। आज मौसम तो चोखो ही लागे है, ठंडो मौसम है। बरसात होई, मोठ बाजरी बावां, हरिया मूंग होई, है कि नी है? पण आजकल री बींदणियां हैंग दिन ए तो टीवी आगे न फोन आगे ऊंची नी हो। खेती बाड़ी रो काम, खेती बाड़ी रो आजकल बींदणियां कोनी करे काम। माणी टाइम तो दिन उगतो जणे खेत में पहुंचती भातो लेन। हाँ, घणो ही खेती रो काम करियो। हमें बींदणी इतनी कठे शक्ति है जो खेती बाड़ी रो काम करे। देखियो ही कोनी पहली बात तो खेती केड़ा वे, हरिया मूंग केड़ा वे। पण टाइम ही कोनी हो, आजकल पिज्जा बर्गर खायोड़ी है थाने ठा बींदणियां। हाँ, इन वास्ते। ए, कई करे बींदणी हो? हैं? कई करो थे, कई करो? बस सुबह उठते ही नी है, दुताया करो बींदणी री, कई काम धाम कोनी के थाने पास? अब दुताया बड़ा केणी, हकीकत बात बताऊं हूँ, इमें दुताया री केड़ी बात होगी? हाँ। अरे बींदणी, कदर तो घणी है, हाँ। कदर तो है जण परणा लाई हूँ, पण एक बात बताऊं, मैं तो कई है मारी पुराने जमाने री बातां करती। है। मारा हाऊजी हा, इतना हबाव रा तेज हा। हाँ, जको थाने ठा है, हाऊजी रे हुक्म हूँ मैं, मतलब, काम करती। अड़ता थे? हाँ, हात वार चूल्हा में घाल देता नी, हैं, तो 20 बार बाहर आ जाता। इतो हबाव तेज हो। मारा हाऊजी कहता, "बींदणी, चा बणा ला।" तो मैं भींजोड़ी मिनखी जो झप चा बणा। "बींदणी, रोटी बणा।" तो फटाफट मोचा माथे रोटी। जैसे मने देखना मैं शेर क्यों बणा जा, मैं मिनी ज रानी। तो अबे शेर तो बणना पड़े समय रे हिसाब। और हाऊजी कहता, "बींदणी, मारे पग दबा।" दिन भर खेती रो काम करता, अने शाम रा अने हरू रो तेल लेन में हाऊजी रे मालिश करनी पड़ती, और हाऊजी हैंग दिन मोसो गूंदता। इतो हबाव तेज हो। हाँ, और गायों भैंयों नी बोटा देवणा, खेतों में जावणो, अने घटियों पीसन खावणो। कितो दोरो काम हो, हमें थू करे ही तो मारो। थोने देख ने लागे तो कोनी थे इतरो काम करियो वाला। अरे, मु तो काम कर कर, कर कर, माथा में धोळा आनी जो है काळा आईगा पाछा। धोळा रे काळा आईगा? हाँ। अतरो काम कीधो? इतो काम करियो। है नी, हाऊजी है नी, थोड़ो वापिस मैं नी पुराना टाइम ला सकूं। मारो? हाँ। कीकर लाई? तारे धोळा रा काळा विया नी? हाँ। काळा रा पाछा धोळा कर सकूं मैं। कीकर, आटो लगाई? ना, आटो नी लगाऊं। तो? मां पड़े नी, आज री टेक्निक है, बड़े बताऊं? आपे ने काम करो, आपे उल्टा पुल्टा वे जाओ। उल्टा पुल्टा कीकर हो जाओ? ई ऊंधा लटको। ना, ऊंधा नी लटकवा री जरूरत है, उल्टा पुल्टा वेवा वास्ते नी, थे नी, मारी हूँ यूं ऊंधी बे जाऊं, तू यूं बे जा नी। अरे हाऊजी, थे मारी बींदणी बण जाओ, ने मैं थारी हाऊजी बण जाऊं, तो उल्टा पुल्टा वे जाओला। थू मारी हाऊ बणे। हाँ। अने मु बींदणी बणूं। हाँ। तो मारी हाऊ तो मर गई। हमें मु बींदणी, थू मारी बींदणी, मैं तेरी हाऊ। अरे, मैं वापिस है नी, थोड़ा पुराना दिन लाऊं, ने काळा रा धोळा करूं पासा। जे मको चा लाऊं थारे? हाँ, बस मारे चाय लाओ तो गरमा गरम मलाई वाली। कई घालूं मैं, काळी मिर्चो, धोळी मिर्चो? जको जक बणावता वण टाइम रे, जको तो हाऊजी केड़ी चा बणावता? मारे हाऊजी रे तो केड़ी बणावती, घणी टाइम होगी जको मैं तो भूल गई कोई टाणी। भूलियो, भूलियो, काळी मिर्चो घालजो, हैं घालजो, पर जहर मत घालजो। नी, जहर तो मैं हाऊ ने कोनी दियो, थने कीकर देऊं? वही तो नी। मारी हाऊ हमजे चा पाऊं थने। हाँ, थारी हाऊ हमजन मने चा पाईजो, ठीक है? तो मैं थारे चा लाऊं? हाँ, मारे चा लाई दो। हे भगवान, वो केड़ो जमून आयो, मैं तो खुद ही मारे पगा में तो कवाड़ियो बाय दियो, बींदणी ने इतरी बात कह। मैं लाऊं, जाऊं। हमें आयो मजो। हऊजी यूं काम कीधो, न्यूं काम कीधो, न्यूं काम कीधो। हमें उल्टा पुल्टा चक्कर में हमें मजो आयला, हमें ठा पड़े काम कीकर होवे। वण टाइम रा केता काम करता, हमें करने बताओ जण ठा पड़े। वण टाइम में अण टाइम में कतरो फर्क है। काम कितो पड़े बींदणिया रे। मारो शरीर कतरो के अतरो काम है कई। हमें चाय लाई बढ़िया। तो मस्त देखो चाय कितना टाइम में आवे। बस दे बताओ हऊजी ने। हऊजी वाली लकड़ी छापोड़ी मारे पाड़े काम आए, कोई कुत्तिया उत्तिया आए तो। अरे बींदणी आवे नी, कटे रहेगी बींदणी चाय लाती लाती। अरे बींदणी मरगी कोई चाय लाती लाती? अरे आऊं, आऊं जी, आऊं, आऊं। लावे न फटाफट चा तो। बींदणी बणे जण ठा पड़े, केणा हो रहा है। हऊजी, अच्छा, अच्छा, चा। चा लाई? हाँ। इतनी मोड़ी लावे चा? अरे, चा बणे टाइम तो लागे जा हऊजी, इतो कोई हवा तेज राखो लो। राखे तेज। देखो बळे। इतनी ताती ताती कोई लाई चा? तो चा तो ऊनी ज वे, कोई ठंडी तो वे कोनी, ठंडी लावती थे कहते तो ठंडी लाई। ताती बळे ने। शक्कर नोकी? नोकी, नोकी, चा में शक्कर ही नोके पछे। बरोबर नोकी? बरोबर तो मैं तो पीऊं कोनी, थाने ठा ईज है। यूं लागे जाणे के जहर रो गुट्टो गळा में गयो परो। जहर? हाँ। जहर कोनी, चा है, चा, चा। चा है, मने नी लागे शक्कर नोकी तू मईने। शक्कर तो नोकी, दो धोबा भरन। दो धोबा भरने? हाँ। पूरी घर री एक बोरी शक्कर खत्म कर दी लागे। तो दो धोबा शक्कर नोकी, 20-25 काली मिर्च इलायची नोकी। बणा दी, अच्छा है तो बणाई दी। जबरदस्ती जाय री है चा मईने गळा में। क्यों अड़े? हाँ, अड़े। मईने शक्कर कोनी। हाँ, मैं लाल नी कुण पिया? अब बारन कुत्तियां ने दे दे। हमार नी पीणी चाय, ले जाओ ने चाय ने। शक्कर ही कोनी, मईने बोरी भरने तो शक्कर घाली, कई ठा कोई शक्कर घाली के कोई वे। कई ठा कई घाली, ले जाओ मारे। घणो काम है, मैं पछे। देखो, ये दो धोबा शक्कर घाली ने एक धोबो लूण घालियो। जणीज कहूं के आण चा रे गळा में घोटिया में उतरे क्यों नी आ? लूण का पेट साफ होय हऊजी, मारा हऊ लूण पीवता। पेट साफ नी ना, मने साफ करवा रा मन लागे नी, लागा है बींदणी यूं लाग रिया है। नहीं ओ हऊजी, यूं थोड़ी करूं मैं, मैं थारे माथे घणी राजी हूँ। राजी है? हाँ। तो मैं चाय ने तो आगे बाळो, ने बढ़िया मारे मस्त पग मोळो। तो अच्छा, उठे रख ना जाऊं? हाँ, रख दिया, कुत्तियां ने दे दो, वो मन ठा कोनी हमें। बींदणी ठा नी, ताळी अंदर मईने रखन गी है के ठा नी वटीज बईगी। बींदणी! आऊं, आऊं। के ताळी मईने रखन गी के वटीज मरगी? आऊं, आऊं। आ, पग मसल ना फटाफट आ बींदणी। आऊं, आऊं। हाँ। ताळी रखन गई थी के पछे वटीज मर गया? नहीं, मरी कोनी, आईगी मैं, आईगी। हाँ, तो आई, मां पग मसलना है। मसल। हवळ मसलजे। हाँ, हवळ मसल। ए भगवान, बींदणी बणनो तो बहुत दोरो काम है। कई नींद आईगी कई? नींद कोनी आई, मसलूं। तो ये मरिया मरिया कई पग मोळे? कदी कई घरे हिकायो कोनी पग मोळना? भाई पग मोळावे के ठा नी। मारी मार टांगड़ा तोड़ी मन लागे। टांगड़ो कई हऊजी मारू टूटे थारो? लागे तो भार देवे। के तो मोळे ज कोनी, मोळे जण पूरा पग, पूरा शरीर रो भार दे दियो पग माथे। नी, हमें हवळ मसलूं। हवळ मसल हमें। अब बींदणी यूं कीकर पग मोळे? मसलूं नी हऊजी, यूं। घरे हिकायो कोनी, कोई मायत नी हिकायो पग मोळना, हऊजी रे पग कीकर मोळे? मारा पग नी दबाया मैं। जणीज नी ध्यान। मायत हिकायो कोनी कीकर पग मोळे हऊजी रा। मायतां रे घरे बैठी कनु पग थोड़ी दबावे, हऊजी दबावे, हऊ कनु, हऊ पग दबावे, बहू कनु। हप्पू तो लक्कड़ कोनी बींदणी में तो। हाथ घरो रा पहला लेके जड़ी से। बढ़िया मोळ पग, नी तर मैं घर थी बाहर निकाल दूला। नहीं हऊजी, एड़ो मत करो। मने घरू बाहर काढ दी, मैं कटे जाऊला? अने मैं हवळ दबाऊं हऊजी। हाँ, हवळ दबाओ। हाँ। बींदणी। हाँ। हवळ मोळ पग। मारे पगों थी हाथ नी मोळना है, हाथ थी पग मोळना है। तो थने ऊभी होन गूंदूं पगों? गूंदणी नी है, मारणी नी है, मन मारवा रो विचार है, कदे मरे हऊ। मारो मुंडो नी जोणा, मारो पग मोळो पग, फटाफट पग मोळ तू बस। बस मने आज ठा कोनी, मारे घणा पग दुखे रिया काम कर कर ने। बींदणी, घणी देर कोनी होगी है। बींदणी तू है, how मैं हूँ। How है? हाँ। हनी? हाँ। मुंडो धोयो मारा मिर्चर पाणियो। देख बींदणी, ज्यादा नी बोलना, पग मोलना पग। एक ठोकी नी, घणी देर होगी है। थारा नखरा सहन कर रही हूँ मैं। How हूँ नी तो how ज रहूंला, बहू है तो बहू री औकात में रहे। समझ में आयगी? कणे पतो ये मने नाच नचावे। तो मैं होचूं आगा बढ़नो जीवड़ा। हैं? 2 मिनट देखूं दकानी, नाटक करे, छो करती नाटक मैं सहन करूं। हैं? आयो होश? होश आयो, मैं तो अब खेल खेल रिया था नी। खेल खेलत्या, खेल रा मायने दुनिया देखी, हैं? केई के बींदणी है नी जो how कने पग दबावे। मैं इतनी देर ये नाटक सहन कर रही हूँ थारा। ने how थप्पड़ ठोके जको हाले। थप्पड़ ठोके, थप्पड़ नी ठोके तो कई आरती करे, लाड करे, हैं? पग दबवा दिया, छा बनवा दी, ऑर्डर दे, ऑर्डर बाद ऑर्डर दे रही है, तो मैं सहन करूँ। तू कुण है? बींदणी हूँ। मैं कुण हूँ? थे हाउजी हो। हाउजी हो नी तो ढोले हूँ नीचे उतरो। समझ में आई नी? नीचे उतरो ढोले हूँ। बैठन तो दो। कई बैठन दो? How रे जोड़ा जोड़। उतर नीचे, काम कर जान। हाँ। लकड़ी आई बतावे, हमके पड़गी नी लारू तो एकदम पूरो भोगना हेडो बारा जाला। कटनू उतरू, धक्कू के लारू? अड़नू उतर। अटनू उतरू। चेतो यो? आयो। हाँ तो चूल्हा कने काम पड़ियो, पधारो परा। आ ले जाऊं? अरे बना, ले जाऊं। निकल जा। की कोनी मैं आणू, इत्ता कटको मैं मरूं, कती कोनी मरूं। हे भगवान, मारे तो 2 घंटा में तेल काढ़ दियो, देखो तो खरी है। मैं तो कही मारी पुराणी बातां बताई। आ बींदणी बेटी मौका रो फायदो लेन मारे माथे ही अपणाई दी। होचे के नाटक करा, तो ही मैं क्यों जीवड़ा आगा बंडो। आ तो मारा पग दबावण, मारो गळो दबावण, छा बनावण, रोटी लावण, अरे भा, मारो तो पसीनो पसीनो हो गयो इतनी देर में, थाने ध्यान ही थे। ए बहुआ, बहू है तो बहू बना राखो, how मैं ही ज रहूंला। देखजो बे।